શાણેમાં ભારે વરસાદને ધ્યાનમાં રાખીને નેચર ડિઝાસ્ટર રિસ્પોન્સ ફોર્સના બે મહિલાઓ સહિત બ્યાસી સભ્યની ટુકડી તૈનાત કરવામાં આવી છે એનડીઆરએફ ની ટીમે દોઢ મહિનામાં બસો થી વધુ લોકોના જીવ બચાવ્યા છે ખાડાવાલી ફાર્મ હાઉસમાં એકસો છપ્પન લોકો ફસાયા હતા તે તમામને સુરક્ષિત બહાર નીકળવામાં આવ્યા છે મુંબ્રા પહાડીઓ ઉપર ફસાયેલા પાંચ બાળકોને એનડીઆરએફ ટીમ દ્વારા તેમના જીવ જોખમમાં મૂકીને બચાવી લેવામાં આવ્યા હતા જેમણે ડોંબીવલી કંપનીમાં વિસ્ફોટ પછી ફાટી નીકળેલી આગમાંથી ઘણા બધા લોકોને મદદ કરી હતી થાણેમાં ભારે વરસાદને ધ્યાનમાં રાખીને નેશનલ ડિઝાસ્ટર રિસ્પોન્સ ફોર્સના બે મહિલાઓ સહિત બત્રીસ સભ્યોની ટુકડી તૈનાત કરવામાં આવી છે રાત બિરાતમાં અચાનક લેન્ડ સ્લાઇડ હોય કાફી બારીશ હોય એસે લોકો બચાવ કે લિયે ક્યા સૂચના કહેંગે જેસે સૂચના મિલતી હે જિસ એરિયા મેં ઇસ તરહ પહેલે હમ પતા ચલ જાતા કે ઇસ એરિયા મેં લેન્ડ હોને વાલા હે યા भारी मात्रा बारिश की वजह से बाढ़ आ सकती है तो सिविल प्रशासन का हाँ बात करते हैं और उनसे पहले हम क्या करते हैं वहाँ का जो सिविलियन है उनको वहाँ से हटाने की कोशिश करते हैं वहाँ दूसरे जगह पर उन शिफ्ट कराते हैं और इस तरह और कोई अचानक भी बारिश हुआ और वहाँ पर इस तरह कोई इंसिडेंट होता है कोई आपदी आती है तो हमारी टीम वहीं पहुँचती है हमारे पास बहुत सारे इक्विपमेंट है बोट है और हमारा ट्रेन जो सोल जो रेस्क्यूअर है वो ट्रेन मिला हुआ है तो हम उसको लेके काम करते हैं और कैसे भी है हमारा जान को बाजी लगाते हुए हम सिविलियन का बचाव करने की कोशिश करते हैं हाल ही में मुमरा में छोटे छोटे पाँच बच्चे फंस गए थे बच्चों को तो उतना दिमाग नहीं होता है ऐसे बच्चों को कैसे बचाया रहता रात को तीन बजे तक आप लोगों ने रिक्स किया कितना डिफ़िकल्ट था हुँ? हाँ जैसे बीच में छः तारीख को एक सूचना मिली थी कि जो पांच बच्चे थे जो केकड़ा पकड़ने के लिए पहाड़ी पे गए थे बट किसी कारण वजह से वो बीच में फंस गए जो खड़ी पहाड़ी था और मौसम भी बहुत ख़राब था बारिश हो रही थी और वहाँ का पत्थर का पहाड़ था जिसकी वजह से पैर का बहुत फिसल रहा था तो वहाँ पे जैसे हम पहुँचे पहले हम जो फंसे हुए जवान अपना जो बच्चे थे उनको हमारा जवान के द्वारा उनको मोटिवेट किया गया आप लोग आराम से वहीं बैठ रहिए हम आप गज पहुँचेंगे और आप सही सलामत तो निकाल देंगे और उसके बाद से बच्चे भी हमारे पास सुने उनको एक तसली हुआ कि हाँ हमारे को बचाने के लिए आ रहा है जिस वजह से वो कहीं हरकत नहीं किया और इस अपने जगह पे स्थिर रहे जिसकी वजह से हम रोप के द्वारा बेस लगा के और रोप के द्वारा हमारा रेस्क्यूअर जो है उनके पास पहुंचा और रोप के द्वारा हम उसको निकाल पाए काफ़ी बड़ा एरिया है थाने ज़िला ऐसे में कहीं आउटसाइड से जिस सारा के पास कोई घटना होती है तो क्या अपनी अलग अलग टीम जाती है कि एक साथ में पूरी टीम निकलती है नहीं हमारा जो यहाँ एक टीम है तो इस तरह हो रहा थाने में भी कहीं इंसिडेंट होता है तो हम वहाँ पे पहले पहुँचते उसके साथ हमारा बहुत सारा और टीम है जैसे आप अंधेरी में तीन टीम रहती है अपना टुल्ला में एक टीम है इस तरह हम टीम अलग अलग, अलग जगह पे स्थित है और वहाँ जरूरत पड़ता है तो हम दूसरे टीम को भी बात करते हैं और उनको भी हमारा वहीं पर बुलाते हैं सर थाने में कितने लोगों की टीम है? एक ही टीम है हमारा पूरा साजिश के साथ और थर्टी टू की टीम है और पूरा इक्विपमेंट हमारे जिस तरह आपदा आती है जैसे और लैंडस्लाइड का हुआ या बिल्डिंग कोलाब्स बाढ़ भूकंप इस तरह किस प्रकार जिस प्रकार केमिकल का कोई और किस तरह इंसिडेंट होती है तो हमारे पास हर टाइप का इक्विपमेंट है हर टाइप का पीपी है और हम हर टाइप को अलग अलग जो आपदा आती है उसी हिसाब से अपना इक्विपमेंट और पी पी लेके ऑप्शिकल निकलते हैं તો આ ટીમ પાસે તમામ પ્રકારની આફતોનો સામનો કરવા માટે જરૂરી તમામ સામગ્રી છે અને વિવિધ આફતોથી પ્રભાવિત લોકોને કેવી રીતે બચાવી શકાય અને તેમને સુરક્ષિત સ્થાનો પર કેવી રીતે લઈ જવા તેની સંપૂર્ણ તાલીમ આપવામાં આવી છે હાલમાં આ ટુકડી થાણે જિલ્લા ડિઝાસ્ટર રિસ્પોન્સ ફોર્સ સાથે રહી છે અને જરૂરિયાત મુજબ યોગ્ય સ્થળે મોકલવામાં આવશે આપને જણાવી દઈએ કે જ્યારે કોઈ ઇમારત પડી જાય છે અથવા તો ભૂસ્ખલન થાય છે ત્યારે એનડીઆરએફની ટીમ તરત જ પહાડોની અંદર ફસાયેલા લોકો સુધી પહોંચી જાય છે અને તેમની મદદ કરવાનું શરૂ કરે છે થાણે જિલ્લાના ગ્રામીણ વિસ્તારોમાં નદીઓના કિનારે સેંકડો ગામો પણ આવેલા છે